काया तोर माटी हे गा, काया तोर माटी हे गा। अरे वो मजे। हाँ, मालिक। अरे बहुत ही मजा है रे। अरे इतना मजा आया, इतना मजा आया मालिक। अच्छा। अब्बड़ डोह डोह खाया। ये कैसे डोह डोह ले? मैं अइसने खाथों तब बने लागथे। ऐसे का? मनसे, हम दोनों तो मजे मजे में हन, लेकिन घर में तो टकरे नहीं कि नहीं, पता लगा तो मनसे। ठीक है मालिक। ये ठकुराइन वो। का होगे रे? ठाकुर बलात हे। ठाकुर बलात हे, का होगे ठाकुर, काबर बलात हस वो? अरे वो ठकुराइन, हाँ? ज्योति बेटिया कहाँ हे? लइका के बात के मालिक, हाँ। वो अपन संगी साथी मन संग घूमे बर गे हावे वो। ऐसे? हाँ। त बुला के ले आ ठकुराइन। ये मालिक, मैं बुला के ले आथों। तेकर ले ईमान से बेटा अपन संगी साथी मन संग गे हे वो। काकर घर गे हे? काकर घर नहीं? के घर ला मैं घर घर खोजहूँ दाई? तेकर ले ना, ये चौक में खड़े होके मैं आवाज लगाथों वो। आई ये ज्योति, ये ज्योति, आ बेटी, आ वो। Oh my God! ये दाई वो। अइसने पटक बे। कस हरामखोर, अति बर रस्ता म तोर आँखी नी दिखत रे। वाह रे बेवकूफ मारथस। नहीं, मैं तोला चाट के बहुत चाट। वाह रे अंधरा, नहीं दिखो चश्मा लगा ले पागल। ते कहाँ के बोटरी? वाह रे बोटरी। ते कहाँ के बेचारा घोड़हंडा में। आई, आई, ते मुंशी अस का री। आई, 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 आई। ते ठाकुर के पीला अस का वो? नानचुक रही तब के तोला देखे रहेंव री। तहन कैसे करे रहेव? तोर मेछा नी आ रिहिसे। मैं नानचुक रहेंव? हाँ। तब मोर में मेछा नी आ रिहिसे। त? आ, ये बताओ। हाँ री। मैं नानचुक रहेंव नहीं? हाँ। तहन चड्डी पहरे हूँ कि नहीं पहरे रहेंव? वाह। मजाक करथस का? चल, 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 तोर माँ बलात हे। चल रे। कास रे, दुनिया आघू जाथे, पाछू से बैठस रे। तै आघू रह रही तने झपा जाओ का? झपा जाओ का कहियो? ज्योति बेटी। हाँ माँ। ते कहाँ गे रे बेटी? मैं मोर सहेली मन संग घूमे बर गे माँ। ज्योति बेटी। हाँ। ज्यादा घूमे फिरे तोर बाबूजी पसंद नहीं करे बेटी। चल अंदर ती चल ना। हाँ माँ। आई सुनथस वो, लइका आगे वो। का होगे मुंशी करा दिखत, का होगे रे? तेहा लइका आगे कि कहे नहीं, तो हम देखत रहे वो। मोर ज्योति बेटी आगे अइसे कहाथों रे। तो वोसने नहीं कहते वो दुख ही। पाँव परथों बाबूजी। खुश रहो बेटी। ज्योति, हाँ। ते कहाँ चले गे रे बेटा? मैं मोर सहेली मन संग घूमे बर गे बाबूजी। अरे वाह ज्योति, ते घूम घूम के सारी समय ले व्यर्थ करत हस बेटी। अभी तोर परीक्षा के टाइम हे, अगर ते परीक्षा में नहीं बैठस, तोर साल भर के मेहनत पानी में बह जाही बेटा। नहीं बाबूजी, आज रायपुर जाहूँ बाबूजी परीक्षा देवाय बर। ऐसे? हाँ। तो ठीक है ज्योति, ते जाए के तैयारी लगा ले। सुनत हस बाबूजी? हाँ। मैं उतना थोड़ा रायपुर जात हूँ, फेर मोला पैसा के जरूरत हे बाबूजी। पैसा के जरूरत हे? हाँ। ज्योति, हमर घर में बहुत बड़ा अनहोनी होगे बेटा। अनहोनी होगे? हाँ। का होगे बाबूजी? हमर घर से पैसा चोरी होगे ज्योति, तभी मोर पास पैसा नहीं हे बेटी। पैसा चोरी होगे? हाँ। ले ठीक हे बाबूजी, जब पैसा होही तब भेज देबे। ज्योति, हाँ। एक दो दिन के बाद मुंशी करा से तोर बर जरूर पैसा भेजवा दूँ बेटा। ले ठीक हे बाबूजी। जल्दी से तैयारी हो जा फिर। हाँ। अरे वो ठकुराइन। का होगे ठाकुर? ज्योति बेटी स्कूल जाथे पढ़ाई के बर, हाँ। तो ओकर जाए के बंदोबस्त लगा दे। तैयारी कर। अरे वो मुंशी। हाँ मालिक। ज्योति बेटी स्कूल जाथे पढ़ाई के बर, तो ऐसा करना, बस स्टॉप में बस बैठा देना। ठीक है मालिक। और एक आध अच्छा से काम करने वाले नौकर मिल जाए, तो नौकर भी साथ में लेके आ जाना मुंशी। ठीक है मालिक। जाओ फिर जल्दी तैयारी हो जाओ। ज्योति बेटी। हाँ माँ। सुनत हस बेटी। हाँ। ते रायपुर शहर में पढ़े बर जात हस ना। हाँ, माँ। देख बेटी, ये बैग में तोर कपड़ा मन ला पैक कर दे हँव बेटी। अब ये बैग में तोर मेकअप के सामान रखे हँव ज्योति। ज्योति, रायपुर शहर में तो मन लगा के पढ़बे बेटी ना। हाँ, माँ। ज्योति, रही बात पैसा की, मैं मुझे भेजा दे हँव बेटी, ते मन लगा के पढ़बे ना। बाय बाय। कइसे कथस रे मुंशी? त कइसे करों? चल ना। कहाँ वो? रायपुर में छोड़े बर। अरे चल, चल, चल। अब गाड़ी कहाँ हे रे? अरे, मैं चक्कर भुला गे वो। चक्कर नहीं रे, बैरो चाबी। चल। चलो। ले न चालू कर ना रे। धर हैंडल ला। वाह, मोला त नइ आय। त मोला चिंता हे, तोला चिंता हे? वाह रे। अउ वाह रे। चलो बइठो। बइठे वो। हाँ रे। कइसे नइ जनाय वो? वाह, चालू करबे तब तो जनही रे। चालू करहूँ तब जनही। त? त चालू करों। हाँ रे। चल बइठ। बइठे वो। हाँ रे। चालू करों। चालू कर ना। कस रे मुंशी, ते मोर हाथ गोड़ टोरबे अइसे लगत रे। तैं का मोर गाड़ी ला थरड क्लास समझे हस? अच्छा। मैं आज तक दुनिया में देखे हँव। हाँ। बिचारी माईलोगन मन अइसे बने कंगू करके बइठथे। अच्छा। तोर सरी सरिया के नइ बइठे। वाह रे, अब गिर जाहूँ त? अरे बाबा, जेन मैं किक मारत हँव, हाँ। तेला सरिया के बइठबे त पड़ही न, कइसे करबे? वाह रे। चल बइठ। बइठे वो। हाँ रे। चालू करों। चालू कर ना। थोड़ा चोक ला उठाबे ना। वाह रे। अउ गाड़ी ले उतर जा का? त चालू करबे तब तो बइठों नी मुंशी। अरे बाबा। हाँ। मेरा गाड़ी ऐसा है। कइसे हे? जब तक लोडिंग नहीं रहता, स्टार्ट नहीं होता। अइसे का? ले चल रे। थोड़ा चिपक के बइठ ना वो। वाह रे। अरे पोटार के बइठ ना वो। मोला अच्छा नइ लागे रे मुंशी। अरे बाबा, पोटार के बइठे से पेट्रोल के बचत होथे। हाँ। हमरेच पेट्रोल बाँचही का? ले रे मुंशी। अपनेच पोटार के बइठ कथे। तो क्या घसा के टेकोगे? वाह रे। नानचुक माछी पोंडा भी नहीं रखते। चल। ए वो। का ये? इधर ना तो। का होगे? अउ ते कहाँ जात हस? मैं तो रायपुर जात हँव। हाँ वो, रायपुर में नवा नवा गाय निकले कथे। का? गाय नहीं रे मुंशी, गायक कथे रे। गायक रे रेमटी। वाह रे। नहीं, नहीं, अच्छा सुनाओ ना, मेरे को एकदम शौक लग रहा है। शौक लगत हे? तो? ले त सुन रे मुंशी। मेरे सपनों का रे। जब हमारे जमाना में हीरो रहता था ना, हाँ। वो सलमान खान, हाँ। वो आमिर खान, हाँ। अच्छा अच्छा हीरोइन पटाता था। अइसे का? तब मैं क्या करता था मालूम है? कइसे रे? ये नांगिन बहरा के ना, हाँ। पूरा खसवाहा डोकरा लोगों को ठसाता था। वाह। और कैसा ठसाता था मालूम है? कइसे? जब मैं चलता था ना, हाँ। तो मेरे चाल को देखकर अच्छा अच्छा डोकरा लोग पट जाते थे। अच्छा, त कइसे चलथस रे मुंशी? तो तू मेरा चाल देखेगी? हाँ, देखहूँ रे। तू मेरा चाल देखेगी? हाँ। भगवान की कसम, जिस दिन तू मेरा चाल देखेगी ना, हाँ। अभी सरकारी मुर्गी सरी एक मुटका में फड़फड़ा जाएगी। कैसा चलता था मालूम है? कइसे? फिर कौन सा गाना गाता था? कौन सी? खजुआ वो, खजुआ। अउ अंधियारी रात हे। हाँ। हम डोकरी डोकरा सुते थे। हाँ। अलग अलग खटिया में भाई। अइसे का? फिर मेरे डोकरी ने कहा, का कहा? ये डोकरा, डोकरा, डोकरा। अरे। अब मोर तीर में आ तो। हमर खटिया में काही? अब्बड़ हे ढेकना। अच्छा। मारो जब फट, फट, फट। डोकरा मारे। का होगे मुंशी? का होगे रे? का होगे? चल उठ, उठ ना रे, उठ, उठ। हाँ, ले देखी, जब से मत चला, मत चला केहेंव, होगे ना पंचर दीदी। ले जात हँव मुंशी, बाय बाय। सिउ सिउ। सिउ। चलो संगवारी, कमाए बर जाना हे मोला। कतको जाथे दुरुग, भिलाई, रायपुर, त कोई जाथे नागपुर चांदा। सोचे हों कि महूं जाहूं कमाए बर चांदा, तो चलना चाहिए कमाए बर चांदा। छोड़ दे गंवई का, छोड़ दे गंवई या ले देखे, यहाँ तो मैं स्टेशन पहुंच गेंव तइसे लागथे। देखथों यहाँ बड़क ले बस खड़े हे। अब कइसे ढंग के पता लगांव कि कते बस कहाँ जाथे, कते बस कहाँ नहीं। ना तो ये मेर कोई आदमी दिखे, पूछों ते पूछों काकर ले पूछों। अरे चलो, रास्ता में कोई आदमी मिल जाही, ओकर से पूछ लेहूं। अरे, ये का जतिन ए जी? अच्छा, ई भैया ले पूछ लेथों। जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम, जय राम जी। ए भैया, ये बस कहाँ जाथे संगवारी? अरे, यहाँ ला तो मैं कोई आदमी होही कहत रहेंव, फेर ये तो मूर्ति कस लागत हे। पर आज तक के मैं बहुत मूर्ति देखे हंव, काबर हर गांव, हर शहर, चौक चौक में मड़ाए रथे। कते करा तो महात्मा गांधी के, त कते करा सुभाष चंद्र बोस के, पर अइसन मूर्ति मैं पहली बार देखे हंव भाई। पता नहीं ये का मूर्ति होही। जा, अब समझेंव, अभी मड़ाए हे दुर्गा मैया, दुर्गा मैया ला यहाँ दे मड़ा दे हे अउ राक्षस ला यहाँ करा मड़ा। वाह रे वाह रे, गाँव वाले हो। पर मोला का करना हे, कथे ना कि दुर्गा मैया के संग में राक्षस के घलोक पूजा होथे। अउ मैं जाथों कमाए बर, एकर से सुंदर आशीर्वाद ले लेथों, ताकि जाते भार मोला काम बूता मिले अउ मैं बने बने रहंव। जय महाराज। देख रे भाई, मैं काम करे बर जावत हों, मोला अइसे आशीर्वाद दे, ताकि जाते भार मोला काम बूता मिले अउ मैं बने बने रहंव। जय भगवान। वाह रे, वाह रे, वाह रे। ले देखे, यहाँ ला मैं भगवान कहिके घोलन घोलन के पाँव परत हों, अउ यहाँ ला देख, फकाफक, फकाफक धुंगिया उड़। वाह, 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 वाह। अरे ये भैया, अरे काबर मजाक करथस यार? अरे बता दे ना संगवारी, ये बस कहाँ जाथे तेला। त का मैं ठेका ले हों? ठेका ले त आधा मैं ड्राइवर कंडक्टर मन के मारे हलाकान हो जाथों। जहाँ बस ह खड़े होथे नहीं होय, वो होटल, वो पान ठेला में जा जाके खुसर जाथे। अब ए डहन यात्री मन ह भुगतात रहा। अरे भैया, मोला चांदा जाना हे जी, चांदा। ओ, त ते मोर बर लाय हस जिमी कांदा। या, कहाँ के इहाँ कांदा पाबे? अरे मोला टिकट कटवाना हे गा। कहाँ कहाँ काटूं? चांदा के, चांदा के। पर मैं सुते सुते भेजथों। वाह, वो तो बढ़िया के बात हे। ओतिक लंबा रस्ता, मस्त सुते सुते आराम से जहूँ मैं हा। डायरेक्ट भेजथों। अरे डायरेक्ट भेज रे दादा, जल्दी पहुँचना हे। ते पैसा के बारे में फिकर मत करना यार। ये कहत होही कि ये पैसा नी धरे होही का, पैसा नी दिही का। अरे मैं पैसा धर के आए हँव, समझे? अरे कते डहन बुलक दिस जी। अरे ये भैया, अरे नहीं यार, नहीं, नहीं, अरे नहीं, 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 नहीं। ऐसा टिकट काटूंगा बेटा, तो दोबारा वापस नहीं आएगा। कहूँ अगर कान ला ऐंठे, ते मालूम हे, एक मुंदा भागथे, न ये दाई देखे, न ददा देखे। चलो संगवारी, मोरो ठाकुर कहे हे कि मुंशी, कोई भी नौकर मिले तो नौकर लेके आना करके। लगथे लड़का कहीं कमाए बर जाथे, जरूर लड़का से पूछ लेना चाहिए। हे। काय? काम करबे? हाँ भैया, मैं कामेच करे बर निकले हँव यार। लेकिन काम करे के पहले दो शर्त हे। दो शर्त हे? हाँ। अरे का शर्त हे? पहला शर्त, सच्चाई अउ ईमानदारी के साथ तोला काम करे ल पड़ही। ओहो, ते फिकर मत कर, मैं ईमानदारी के साथ काम करहूँ। दूसरा शर्त ये हे, हाँ। कोई भी नौकर लगे, सबसे पहले नौकर से एडवांस लेथों। ये कइसे विचित्र आदमी हे कथों मैं हा। अरे भाई, कोई भी काकरो घर नौकर लगथे, या मजदूरी करथे त मालिक ह नौकर ला एडवांस देथे। अउ यहाँ ला दे, अरे एडवांस ते मोला देबे यार। मान लो जाए, 1000-500 रुपया तोला एडवांस दे देंव। हाँ। आज काम करबे, काली बिहना ल भगा जाबे, का जवाबदारी हे? तहूँ बड़ा अच्छा। अच्छा ले रे भैया, बता का लागही एडवांस। मोला ज्यादा कुछु नहीं लगे, मात्र एक ठा पौवा बस लगथे। या, इही ला पहिली ले कहे रहते, अतिक जले लान डारतेंव मैं हा। फट ले लाओ, फट ले लाओ, जल्दी लाओ। ये। ओ, रॉयल स्ट्रांग सिंग सॉन्ग। ओए, ओए। लाओं का? काला? दू ठन डिस्पोजल। कइसे करबे? अरे ते अउ मैं। त का मैं सीसी ल चाटों? अतके में त मोर बराबर झिनझिनी नी भरे। अउ दूनों कोई पीबो। भगबे। दूनों कोई पिया। अबे! काय? येला कहाँ लाय हस बे? भट्ठी ले। कइसे पदन पदन महकथे रे? अब कसनो महके, पेट में जाही तहन थोड़े महके, वो तो एनते तेनते महके। अउ आजकल अक्सर पियइया खवइया मन देखे हों, पिये के पहिली तरप नी देथन कथे, महूँ तरप देथों। अरे, चखना लाओं का जी, चाबे बर? तोर टंगरी ल दे। वाह। हाँ, तेरे कहाँ के, एकरे सेती येला मैं बार बार, बार बार कहेंव कि दोनों झन पीबो जी हाफ हाफ, नहीं मानिस। का कथे, अतरी में त मोर झिनझिनी नी धरे। अब होगे, एके झन पी लिस, उलन गे कुम्हड़ा सरी। अब ये मोला काम में लगाहूँ कइसे, अइसने में हा काम में लगाही गा। ये भैया जी। वो खड्डूस। ये कइसे आदमी कथों, एला मैं कइसे उठा डरों? बने उठाथों त ऊपर आथे। एला उठाओं त उठाओं, कइसे उठाओं? अउ नी उठाथों तहू नी बने। काबर? एकर संग में मोला कई झन देखे हें। अउ हो सकथे कहूँ कुकुर माकर आके एकर ऊपर पानी पिसाब कर दिस कि कहीं कर दिस, मोरे बेइज्जती हो जाही ददा। एकर ले ला कइसनो करके उठाथों। अरे ये भैया, अरे उठ। खड़े हो, दौड़ मारत में ऐसे सीधा खड़े हो। हाँ, छोड़ बे। वाह रे, वाह रे रुदबा, देखबे तो ओतिक बेले गतर ह चलत नइ रहिस हे, अउ खड़े करा देंव ताने एकर पावर बढ़ गे। हाथ छोड़ बे। एकरे सही ला तो कथे, आजकल के डोकरी ढाकरी नवा फैशन लगाए, अउ जांगर ह तो चलत नइ हे, स्नो पाउडर लगाए। अरे भइया, ते मोला काम में लगाहूं कहे रे। ओ, तब तो काम करेगा? तब जी। तो सुन इधर। हाँ। तेरे को ठाकुर बलवंत सिंह के यहाँ काम करना है। अच्छा। सच्चे अउ ईमानदारी के साथ काम करना है। ठीक, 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 ठीक। लेकिन आज तक कइयो नौकर हो गे, कोई नौकर नहीं टिकिस। कइसे जी? जब काम के रगड़ा चलथे बाबू रे, हाँ। बोरिया बिस्तर बांधे दफा 420। ओ। लेकिन एक हरामखोर नौकर। कोन? गरीब दास। आज पैसा के चोरी मैं करेंव, गरीब दास के नाम लेंव, गरीब दास बाहर, मुंशी अंदर। लेकिन सुन, ये बात किसी को नहीं बताने का। अगर तू किसी को बताया तो मैं तेरे को खूब सताया। काम करना है ना, चल मेरे साथ। वाह रे, वाह रे मुंशी, एकर मतलब ठाकुर के घर में पइसा के चोरी ते करे, अउ इल्जाम मोर बाबूजी पर लगा देस। वाह रे मुंशी वाह। अरे चाहे तो तोर माँ जाई के चखा सकतो बेटा, पर नहीं, अरे मोला तो तोर जरिए असली जड़ तक के पहुंचना। का ते मोला नशा में कथस का रे? कइसे अलकरहा गोठियाथस यार? वो का हे, कमाय ल जात हे कहिके मोर बहिनी मन ह टाटा करत रहिस गा। कते मारे? ये दे। क्या? अभी फुर्सत में लगा टाटा करने को? है? लगाओ का एक आध चांटा? खा ले भांटा अउ गड़त हे कांटा। तेरे कहाँ के भांची भांचा, अब बइठेगा देखे बर नाचा। चल। चल, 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 चल। पाँव परत हों मालिक। खुश रहो मुंशी। हे, मालिक। पाँव परत हों ठाकुर साहब। खुश रहो। क्यों मुंशी, यही लड़का है? हाँ, लड़का तो है काते। अरे वैसा नहीं, अरे नौकर बोला था ना तेरे को। हाँ, नौकर, नौकर। क्यों, तुम्हारा नाम क्या है? मोर नाम दीपक है ठाकुर साहब। दीपक, नाम तो बहुत अच्छा है, दीपक। ये क्या पक पक लगा है मुंशी? अरे भाई, आप दी बोल रहे हो तो मैं पक बोल रहा हूँ। अरे पक नहीं, दीपक। अरे यार मुंशी, अरे तू कब सुधरेगा? अरे तू तो मेरा माथापच्ची कर डालेगा। भूसा भर देंगे। भूसा भरेगा नालायक। देखो दीपक, अपने यहाँ सच्चाई और ईमानदारी के साथ काम करना पड़ता है। हस मंजूर? हाँ ठाकुर साहब, मैं मंजूर हूँ। अरे वो मुंशी। हाँ मालिक। ये दीपक को लेकर के जाओ फुलवारी, अब फुलवारी में जाकर के सही ढंग से काम सिखा देना। ठीक है मालिक। जाओ फिर दोनों जल्दी से। ये पक, पकड़ो फट और चलो झट। चलो। हाँ, देख ले, जिहाँ तक देखना है, उहाँ तक देख ले। ये पूरा हमर मालिक के फुलवारी है। ओहो, ये पूरा जी? ये पूरा हमर मालिक के फुलवारी है। अरे ददा रे। अभी देख, ठंडा में कैसा डोहड़ू डोहड़ू हो गए। सही बात है। बिना जुआर सब छतरा दिही। ऐसे? लेकिन अलग अलग वार्ड के अलग अलग फूल। ये वार्ड के अलग फूल हे, ये वार्ड के अलग फूल हे, ये वार्ड के अलग फूल हे, अउ वो वार्ड डिफरा खार के अलग फूल हे। ऐसे? लेकिन सबसे ज्यादा रेट इकर मन के नहीं है। या, इकर मन के रेट नहीं है? नहीं है। सबले ज्यादा रेट काकर है? वह दे, डिफरा खार वाले मन के सबसे ज्यादा रेट है। अच्छा, अच्छा, अच्छा। त कस भैया, ओमन का फूल हे जी? वो परकल के है। हाँ? ओमन पूरा बेशरम फूल हे। अउ कहाँ बेचाथे? तमिलनाडु, कर्नाटक में। ऐसे है। अउ ना कि देख कैसे खलखलात हे तेला। अरे, ये मन का फूल हे यार? ये मन पूरा पागल गुलाब हे। कैसे? काबर को का कोई गारंटी नहीं है। हाँ। कतिक जब फूल जाही, कतिक जब ओसक जाही, कतको झन मन खींच ले करथे, कतको झन मन पुक ले करथे। एकर सेती पागल गुलाब। पागल गुलाब हे। अउ ना के देख कैसे महर महर करत हे तेला। अरे, ये मन का फूल हे यार? ये मन पूरा मोंगरा फूल हे। हाँ यार। अउ वहाँ देख। कते, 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 कते डहा? जेला कहीं नहीं दिखत हे। अरे, वो का फूल हे जी? वो पूरा भोंगरा फूल हे। अबे तीर तीर के किची मिची मन ला देख ले। ओहो, ये मन का फूल हे भैया? ये मन फूल नो हे। फूल नो हे? त का चीज हे? ये मन ला कहे? हाँ? ये मन पूरा चिरपोटी बंगाल हे। त ये मन ला कैसे करथो जी? जे दिन हमन भूंजी रांधथन ना, हाँ। उ दिन सफो धर के पिचकथन। अइसे। तो इही में फोहरा मारना हे। तुम डरो, मैं फोहरा मार। चल ठीक हे। हाय! का हो गे? बड़े जोर से धर के हला ना रे। पानी नहीं निकलत हे का जी? कहाँ? बड़े हैंडल पकड़, दबा। जोर से दबाऊं? जोर से। चल ठीक हे। निकलत हे जी। हाँ, हाँ। अरे हरामखोर, रास्ता में चल रहा हूँ, दिखाई देता है कि नहीं देता है? अरे तू अंधा हो गया क्या रे हरामखोर? हाँ, वाह ठाकुर वाह। आज तोर घर मोला काम करत 25 साल हो गे, लेकिन आज तक ते मोर पर कोनो शक नहीं करत रहेस। अउ आज एक नए नौकर लगा के लाए, ते मोर पर शक करके बंदर सपने सपने आथस। अरे वो बस हे, अरे बात वैसा नहीं। अरे ज्योति बेटी फोन लगाय रहिस हे, तो बात करत करत अचानक मोबाइल बिगड़ गे, तो मैं सोचेंव कि चलो फुलवारी में मुंशी के मोबाइल से बात हो जाय करके यहाँ तक के पहुंचे हंव। ये किस्मत हे तोर, मोबाइल के चक्कर में पानी के फुहारा मारत रहे। अभी दवाई मारते पट ले रेंगे रहते। अरे कोई बात नहीं मुंशी, अरे मेरा जान तो बच गया ना। बात करे को इतने मोबाइल निकालो, सीधा ज्योति के पास फोन लगा। अब देखता हूँ मेरे में बैलेंस है कि नहीं। कैसा उल्टा सीधा बात कर रहे हो? मेरे में नहीं जी, मोबाइल में। ऐसा बोलो ना फिर। मेरे में पैसे डाल तो ठीक है, मैं जा रहा हूँ। ओ डरे न रे न रे, ओ ना रे, ओ ना रे। अउ ये डहन नहीं हे, तो ये डहन ना रे। ओहो, एक से एक फोटो रखे हस यार मुंशी भैया। हाँ, ब्लूटूथ हे ना। अच्छा, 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 अच्छा। 80 5 72, 13 दूने 96, 21 तिया 61 62, बाकी गोल गोल। हेलो। हेलो। टूरी टावर में फट ले धरिस। हेलो। अते। कौन ज्योति? हाँ, मैं ज्योति बोल रही हूँ। अभी कहाँ हो? अभी मैं रायपुर में बैठी हूँ। रायपुर में बैठी हो? हाँ। बने फसकरा के बैठी हो ना? हाँ। ये बता रे ज्योति, अभी कुछ कुछ दिन पहले हकन के पानी गिरा, उसमें कितना रुदई कोतरी उतरा? रुदई कोतरी नहीं उतरा, बिजलू बिजलू उतरा। रुदई कोतरी नहीं उतरा, बिजलू बिजलू उतरा। अउ हमें ज्योति गोठियाथे कथो, ये गधा जोता ह गोठियाथे का? अरे यार मुंशी भैया, लागथे तोर मोबाइल खराब हो गे हे। कैसे? एला लेके फटी घुरुवा में। अब मैं हरे। अरे बने ढंग के टावर नहीं बताए। त तोर में कैसे बताइस? वाह, वो तो मैं हरों तो कैसे कैसे पकड़ लिस। कैसे कैसे पकड़ लिस? मानथस ना, ते में जियो वाला डलवा। तहन का होही? फट ले पकड़थे। उही जियो के चक्कर में सब मरत हो रे। डलवाबे जी। फट बे। पूरा नंबर को खैता करके रख दिया का। अब इसमें मेरे को दूसरा नंबर लगाना पड़ेगा। हेलो, हाँ, कौन ज्योति? हाँ, बोल बेटा, बोल। सॉरी, वो हुरा निकल गे रिहिसे। हैं? रायपुर में? तो रायपुर का इतना बड़ा क्या? मैं वहां पर आकर टुप ले उतर जाऊंगा? अरे बाबा, कौन से मोहल्ला, कौन से चौक, ये सब बताओगे तब ना। वो क्या है, रायपुर का जो मेकाहारा हॉस्पिटल है ना, उसके जस्ट सामने में एक सेंट्रल जेल है। अरे पगली, लेफ्ट तरफ आओगे ना तो आधा किलोमीटर में पोटी सेंटर है। हैं? रायपुर में रोज के पोटी खा के भी पोटी सेंटर नहीं पता रहे। अरे दुकान के सामने में लिखा हुआ है, जगदीश कुकरी हगदीश, हाँ, सुखदेव पोटी दुकान। हाँ, उल्चा पे। हाँ, thank you, thank you. ओए, रायपुर देखे हस? अरे यार, रायपुर ला नहीं देखों। रायपुर में मैं कॉलेज करे हों, कॉलेज। गिनती आथे बाबू रे? अरे, त कॉलेज करे हों त कहीं गिनती नहीं आही? का हे, कइसन कॉलेज करे, चाहे बीए करे, चाहे एमए करे, चाहे कांचो करे। झन ला गिनती नइ आय ना। हमला तो आथे ना। मैं पूछहूँ, बता डारबे ना? पूछो, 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 पूछो ना, बेझिझक होकर पूछो। ये बता बाबू रे। हाँ। रायपुर में कितना घर है? ये कइसे पागल होथे का जी? अइसे पूछथे जानो मानो रायपुर नानमुन गंवई गाँव। अरे कइसे बता डारहूँ यार? त गिनती आथे सब बता देस न यार। काला करे कथव गिनती ना? पूछो, पूछो, बेझिझक पूछो। मेरे को पूछ, ये नांगिन बहरा में कितना घर है? मैं एक भी नहीं पढ़ूं, आंखी मूंद के बता दूंगा। अइसे? ले भला बता ए गाँव म कतिक घर हे? ये नांगिन बहरा में? हाँ। पूरा ईंटा माटी के घर है। पता नहीं एला कते मुंशी बना दिही कथों मैं हा। पकड़। कइसे करूं? भट्ठी में जाबे, पीबे, पट ले मरबे। वाह, वइसन में मैं नइ धरों भइया, ये दे तहीं धर। अरे बाबा, पैसा ला मैं देहूं त मैं बताहूं। अइसे? ये पैसा ला पकड़ के तोला कहाँ जाना है? कहाँ जाना है? रायपुर। काकर करा? हमर ठाकुर के लड़की ज्योति करा। ओ ज्योति। चघा बाबू चघा। जिहाँ तक चघथे उहाँ तक चघा। बीजापार के जात ले चघा। पाटसिवनी के जात ले चघा। कम पड़िया त मोरो पर चघ जा। जहाँ लड़की के नाम सुनिस ना, त नटियाना चालू होगे। अब मान लो जाए, वहाँ मेरा डोकी दाई रहता है कहितेंव, कइसे पैंट ला उतार देते। मेरा पेन ला रे खड्डूस। ये ले। तेरे को उसका एड्रेस बताना पड़ेगा। उसका क्वार्टर नंबर है 00000। 00000। वार्ड क्रमांक, मोहल्ला का नाम है लोफर पान ठेला 420। ठीक, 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 ठीक। अब कामे जाबे? वाह, ट्रेन में जाहूँ। त इधर तो ट्रेन नहीं खुसरता रे। है। तू एक काम कर ना। हाँ। महासमुंद देखा है? हाँ, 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 देखे हँव ना। हाँ, तू चला जाना महासमुंद। अच्छा। लेकिन महासमुंद में मत बैठना। अरे यार, त कहाँ बैठूँ? ट्रेन में बैठना। वाह। कहीं वहां भी ट्रेन मिस हो गया तो डायरेक्ट निकल जाना कुरुल भट्ठी। अच्छा। कहीं वहां भी ट्रेन मिस हो गया, हाँ। तो सोंगसा तरफ से खुसर जाना दारू भट्ठी। शॉर्टकट रास्ता गया है। अइसे, ठीक, मैं निकलथों फिर। तुम जाओ। चलो संगवारी, ये लड़का ला तो भेजे बर भेज देंव रायपुर, लेकिन ज्योति तक 10,000 रुपया पैसा पहुंचा के आथे, ये गद्दारी करथे, जरूर लड़का के पीछे में लगना चाहिए। ले देखत हस, मोर बाबूजी ह पैसा भेजहूँ किहिस हे, फेर एको झन नौकर मन नी दिखत हे। अउ मुंशी घलोक फोन लगा रिहिस हे, आथों कहिके, मुंशी घलोक नी दिखत हे। कहाँ चल दिस होही मुंशी हा? अब मैं कइसे करों, कहाँ जाओं? हाँ, एक काम करथों, ये बस स्टैंड में मुंशी के इंतजार कर लेथों। अरे मैंने तो बहुत से लड़की देखा, लेकिन आज मेरे को ऐसा लड़की मिला जो मेरे को जख्म दे करके भाग गई। लेकिन लड़की नहीं भागेगी तो कहाँ भागेगी? अरे मेरे चंगुल में जरूर आएगी। अगर लड़की नहीं मिल जाए तो मालामाल बन जाएंगे। लेकिन नहीं, वो लड़की नहीं है, कहीं पे छुपा होगा उस लड़की का। अरे मैंने किसमें टकरा गई रे? अच्छा, तो ये रहा लड़की। अरे मैंने तो ये सोच रहा था कि लड़की भाग गई करके, लेकिन लड़की नहीं तो मेरे सामने खड़ी है। लेकिन देखने से वो लड़की नहीं, ये कहीं दूसरी लड़की है। अरे कोई बात नहीं, चलो आज इन्हीं का शिकार हो जाए। अरे वो छबिया। संभाल के बात कर कुत्ते का। ए लड़की, अरे जानता है कि नहीं मैं कौन हूँ? अरे जा, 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 तोर से 50 देखेंव, समझे? अरे 50 देखे रे लड़की, लेकिन मेरे जैसे नहीं। अच्छा, शकल देखे सनम पागल। ए छबिया, देखता है कि नहीं मेरे हाथ में क्या चीज है? हाँ, ये तो भोथरा गे हे वो। अरे जा, जा रे बेवकूफ। अरे वो लड़की, हाँ? अगर तूने मेरा कहना नहीं मानोगे तो दुनिया में मुंह दिखाने का भी नहीं रखूंगी। सही मार दिही का मोला? ये भोथरा वाले में पेल दिही का वो? का बात हे? अरे वो छबिया, अरे तूने मेरे सामने में नाच गान करके दिखाओ, ताकि तुम्हारा नाच गान देख करके मैं दिल तसल्ली हो जाए। मैं गाना गा के नाचों, ते मोर पाछू छोड़ देबे। अरे वो तो बाद की बात है, लेकिन नाचा तो सही। ले तो सुन। अरे अरे वाह रे लड़की। अरे लड़की ने तो गाना गा करके मुझे दीवाना बना डाला रे। अरे पैर को देखो तो माधुरी लगती है और कमर को देखो तो माधुरी दीक्षित लगती है, पूरे शकल को देखो भगवान की कसम श्रीदेवी लगती है। और इनको देखो तो पूरा कोयली पादा लगता है। अरे वो छबिया, अरे तूने चलो मेरे साथ में, अगर मेरा पटरानी बन जाओगे, शराब से जिंदगी गुजारोगे। अच्छा, मैं तोर बात माने हूँ ना, ते पर रास्ता, मैं पर रास्ता चली, समझे? अच्छा वो, त तूने मेरा कहना नहीं मानोगे? अरे नहीं रे पागल। अरे तेरे को बचाने के लिए कौन आएगा रे लड़की? अरे मैं देखता हूँ, चलो मेरे साथ में। बचाओ, बचाओ, बचाओ। ए, हाथ छोड़ बे। तेरे कहाँ के कालिया, अब मैं देखबेच नइ करत हों का? कति जान के टूरी के हाथ ला जमा के रखे हे तेला। अच्छा, त तू है रे? वो, ये तू-तू है, अउ ये मियाऊं-मियाऊं। अब मैं का हुए, हुए, हुए। क्यों रे, लड़की को अकेला देखकर छेड़ रहे हो? अच्छा वो, तो इसका मतलब है लड़की तुम्हारा बहन लगता है क्या रे? अरे बहन होगा अरे तुम्हारा। रे मामा तुम्हारा। अरे जानता है कि ना मैं कौन हूँ? कौन है रे तू? अच्छा, तो तूने मेरा नाम जानना चाहते हो? बता तो सही। अरे क्या तूने मेरा नाम जान करके पत्थर में नाम लिख करके पूजा करोगे रे? पत्थर में नाम लिखकर पूजा? अरे उसी पत्थर से तुम्हारा सर कुचल दूंगा। अरे मुझे मारने के लिए इस दुनिया में कोई माँ के लाल पैदा नहीं हुआ। अरे तू कहाँ से टपक गए मुझे मारने के लिए रे? बेटा, ये छत्तीसगढ़ है, छत्तीसगढ़। अरे मारहूँ एक मुटका, होबे तीन कुटका, नालायक। तो ये छत्तीसगढ़ है। अरे छत्तीसगढ़ में वो छत्तीसगढ़ के बहरूपिये ऐसा सबक सिखा कर जाऊंगा बेटा कि बाद बचेंगे थोड़े। अरे इतना घमंड मत कर, अरे इतना घमंड मत कर, एक पल में तोर घमंड तोड़ दूं। ये मत समझ रे नालायक कि मैं तोला छोड़ दूं। अरे तिरिया चरित्र का पाए ना कोई पार, अरे तिरिया चरित्र का पाए ना कोई पार। अरे तू क्या चीज, हम उच्छड़ मांझा है। लगथे बेटा, लगथे कि तोर मौत मोर हाथ से लिखे हे। अरे इतना आसान नहीं रे। अरे रखते तो बात करते हैं, अरे रखते तो बात करते हैं, जब चलते तो आवाज करते हैं। अरे कसम भवानी माँ की, तुम जैसे कई आया और कई चले गए हरामखोर। साला बहरूपिया, अरे बहुत बड़ा बड़ा बात कर रहा था। अरे बिच्छू का मंत्र नहीं जानता, चला सर्प पे हाथ डालने के लिए। साला मरेगा ना तो क्या करेगा साला हरामजादा, मरेगा साला हरामखोर। हव, तोरो कहना सहीच बात हे। अरे भाई, सकना सुकाना काबर का गोसन लगना जी। अब बड़ा सखी मरत हे गधा हा। ए मुच्छड़, तेरा नाम पथरा म लिखूंगा। ये पथरा ते पथरा, नानचुक कोयला तक नहीं मिलिस। अउ तनिया दी फूली मेचका कचके के ले। अब बड़ा फैलोली लगा क्या है का? लगा अब झंडू बाम ला। हे भगवान, ये लड़का मर गे तइसे लगथे, अब मैं कइसे करों, मोर जान ला कोन बचाही गुंडा सी? आज तो तोला सैगो धर के उरंजही वो। अरे वो छोरा को तो यमराज के पास में भेजवा दिया, लेकिन वो छोरी को तो छोड़ेंगे नहीं, अपने साथ ही लेकर के जाएंगे। अरे ओ छबिया, अरे तुम्हारे बचाने वाले चले गए यमराज के पास में। अच्छा। और तूने चलो मेरे साथ में। तो समझे। नहीं जाओगी? नहीं। मेरे कहने नहीं मानेगी? अरे चलो। क्यों रे हरामखोर मुच्छड़, अरे तू क्या सोच रहा था कि मैं मर गया? अरे नालायक, आज तक इस दुनिया में मुझे मारने वाला कोई पैदा नहीं हुआ है। अरे तुझे बहुत घमंड था अपने बल पर। अरे ते दूध मांगबे त खीर दूं, अरे ते दूध मांगबे त खीर दूं। भगवान कसम, ये छत्तीसगढ़ में अब दोबारा दिखबे नालायक, ठारे ठार चीर दूं। हाँ। वाकई में दोस्त, अरे मैंने तो भूल ही गया था। अरे मैंने तो सोच रहा था कि छत्तीसगढ़ के लोग कायर होते, डरपोक होते करके, लेकिन नहीं। अरे छत्तीसगढ़ के नौजवानों में भी ताकत है। इस छत्तीसगढ़ में मेरा जान बच गया, अब इस छत्तीसगढ़ में दोबारा आने का नाम लूंगा। यहाँ से 9-2-11, जय राम जी की। अब मुछड़वा, हमार एरिया आल बाड़ू, अउ हमसे दादागिरी दिखाल बाड़ू। रउआ पानी, ये मेचका धरे के हिम्मत नहीं बा। हे, बहुत बड़ा बड़ा बात करल बाड़ू। अब तुम्हार का होवल बाड़ू? अब तो तुम्हार सीधा चीची टाइट करल बाड़ू। का हो मुछड़वा, पूरा नो बाल डालल बा, सीधे डंडे पे डालल बा। आजा बेटा, कितना मस्ती है, मैं भी देखता हूँ तेरा। अब मुच्छड़, तुंहर डहन के सब टूरी टान के सब उरका डरे हो, बने करे हो। अउ लेगबे, हमर घर डोकी दाई खाली हे, मतलब ओकर रेट नहीं हे का? आज तो तेरे को जिंदा भूंजता हूँ बेटा। मेरा लाइटर रे, कहाँ गंवा गया मेरा लाइटर रे? हाय, हाय, हाय। अरे यार, इसका भी गैस आजे उरकना था। तुंहर गांव गैस डालथे का जी? त फोकट में थोड़े नाली बड़ा ही ही करत हो। अगर मैं गैस डलवात हों त 5 रुपया लिही, वही 5 रुपया बाँचही ते मोर डइकी लइका काम दिही। कैसे करूं, कहाँ डलवाऊं? ते के लहू दुकान वाले तो गैस डालबे नहीं करे, कोई मतलब के नहीं है। अरे मैं गैस डलवाना भी जरूरी है, 5 रुपया बचाना भी जरूरी है, अब एला भूंजना भी जरूरी है। कैसे करूं? तेकर यहाँ तक मोला पता है नांगिन पहरा वाला मन के बारे में। कहाँचो दुर्गा मैया मारे नहीं मारे, खाए बर लकर लकर, खाए बर लकर लकर। अब मैं कथों, अभी नवरात्रि चलत हे, एला खुला करके रख दे रबो। बाद में अपन अपन हिसाब से 1 पाव, 1.5 पाव, 2 पाव, जैसे पाव अपन हिसाब से ले लेना। चल बेटा, हो जा यार तैयार। हे भगवान, अगर लड़का मोर जान नहीं बचातिस, त कोन जनी का होतिस आज। ऐसे दिखे म तो लड़का स्मार्ट लगत ही, फिर कैसे बात करी करसी, कैसे बात करूं? हाँ, एक बात ही, अगर लड़का मोर जिंदगी में आ जही ना, मोर जिंदगी में उजाला हो जही। मोला ये समझ में नहीं आय कि कहूँ ये टूरी के जिंदगी में ओ टूरा आ जाही तहन उजाला हो जाही। मैं भी का सोचे हूँ कि मेरा भी जिंदगी पूरा किरकिट ले अंधियार है, क्यों ना शादी कर लूँ। शादी करे हूँ, बाई लाए हूँ। अब बाई लाए के बाद में मोर बाई पांच झन गुड्डू घल दे डरिस। तो फिर उजाला करबेच नहीं करे, उजाला करबेच नहीं करे। ये छुरा के इलेक्ट्रॉनिक दुकान में लाए हूँ, इनको देखना मिस्त्री। वो बोला, "अरे क्या हुआ यार तुम्हारा स्त्री?" मैं बोला, "पता नहीं यार, उजाला नहीं कर रहा है।" "वाह, तेरा बाई तो एक नंबर उजाला करेगा यार।" मैं बोला, "जब बाई उजाला करेगा तो मैं पूरा ट्रांसफार्मर को गिरा दूंगा, लेकिन एक प्रॉब्लम है।" मैं बोला, "कौन सा प्रॉब्लम?" "अरे यार, तेरा बाई का तो बैटरी क पानी उरक गया।" तरुआ धरे दादा, अउ टेंशन टेंशन में गेंव भट्ठी। वो भट्ठी से निकाले लाल वाले पौवा, वो पौवा धर के आए अउ खाली पौवा धर के आए घर। तब वही खाली पौवा के बनाहूँ भपका। जब वही भपका ल बारथों ना, तब करथे उजाला। लेकिन एमन बिना भपका के कैसे करेगा उजाला? अगला समाचार शमशान घाट में सुनना। ए, सुनत हस? ओ, मोला कहे का? हाँ। का बात हे? ते कहाँ जात हस? अरे मैं कहाँचो हँव, कहाँचो जाँव, तोला मोर से का मतलब हे? नहीं, ते मोर जान बचाय हस ना, तेकर सेती मैं पूछत हँव। अच्छा, वो तो मोर फर्ज रहिस हे। नहीं, मोरे कर्जा रहिस हे। बता दे न, कहाँ जात हस? अरे भाई, मैं रायपुर जात हँव, रायपुर। रायपुर जात हस? हाँ। तोर का नाम हे? अब रायपुर जात हँव कहिके बता देंव ना, त नाम ला जान के का करबे तेहा? नहीं, रास्ता में कुछ काम पड़ सकथे ना। अइसे? हाँ। त सुन, मोर नाम दीपक हे। दीपक हे? हाँ। सुन त दीपक, ते रायपुर में का काम से जात हस? कइसे? तोर का विचार हे? नहीं, महूँ रायपुर में रहिथों ना। अच्छा, आने तहूँ रायपुर में रथस? हाँ। मैं हा रायपुर में हमर ठाकुर बलवंत सिंह के बेटी ज्योति के पास पैसा पहुँचाए बर जावत हँव। का? ठाकुर के लड़की ज्योति करा पैसा पहुँचाय ल जात हस? हाँ। ज्योति तो मैं हँव दीपक। इकर मन के तो जम गे रे। ले देखे संगवारी, जहाँ ये लड़की पैसा के नाम ला सुनिस, तहन ज्योति तो मैं हरों ना। अरे तभी तो मैं सोचत रहेंव कि ये लड़की बार बार मोर पीछा काबर करत हे। काबर? आजकल शहर में लड़की अच्छा अच्छा लड़का देखथे, अरे रुपया पैसा वाला देखथे, तहन अपन माया जाल में फंसाय के कोशिश करथे। अउ जहाँ ओकर माया जाल में फंस गे ना, ओकर से पैसा कौड़ी लेके नौ दो ग्यारह हो जाथे। अच्छा ढंग के धंधा अपना के रखेस, आज तक के कतेक झन ला लूटे होबे तेहा? नहीं दीपक, अइसे मत बोल दीपक, मोला पैसा के लालच नहीं दीपक, ज्योति मैं दीपक। चल हट। मैं कइसे मान लों कि ज्योति तें हरस? नहीं दीपक, मान जा दीपक, ज्योति मैं दीपक। अच्छा, तो ज्योति तें हरस? हाँ दीपक। एक बात बता। हाँ। अगर तें मोर बात के सही सही जवाब दे देबे ना, हाँ। तो मैं मान जाहूँ कि ज्योति तें हरस। हमर ठाकुर के घर में के सदस्य हे, बता दे, मैं मान जाहूँ। अच्छा, मोर परिवार ला पूछत हस? मोर परिवार में मोर बाबूजी, मोर माँ ही, मैं हूँ, एक मुंशी ही, एक गरीब दास दीपक। गरीब दास? अरे, ये लड़की तो सही मोर बाबूजी के नाम ला जानथे। अरे, एकर मतलब ज्योति इही हरे। ज्योति? हाँ? ये ले तोर बाबूजी हर तोर बर पैसा भेजवाय हे। मोर बाबूजी ह पैसा भेजवाय हे? हाँ। सुन त दीपक, आज ते मोर जान बचाय हस, अगर ते मोर जान नहीं बचातिस, ते कोन जनी का होतिस दीपक आज? ज्योति? हाँ? अरे, ये तो मोर इंसान होने के नाते मोर फर्ज बनत रहिसे। अइसे का? हाँ। सुन त दीपक, ए पैसा ला मोर तरफ से तोहफा के रूप में रख ले दीपक। अरे ज्योति, ये पैसा ला तोर बाबूजी तोर बर भेजवाय हे, अउ ये पैसा ला ते मोला देथस। अरे पैसा ला मैं रख के का करहूँ? ये पैसा ला मैं रख सकहूँ, ये पैसा ला ते ही रख। नहीं दीपक, ते मोर जान बचाय हस दीपक, ये पैसा तोर रखे ल पड़ही दीपक। अरे भाई, नी जमे ते मोला देव। बहुत समय हो गे, ते धर, ते धर, ते धर, त का रात भर असने धरातेच रहू? नहीं, नहीं ज्योति, अरे मैं गरीब आदमी हरों, दिन भर रोजी मंजूरी करथों, तब कहीं जाके 100 रुपया कि 50 रुपया ला कमाथों, अउ अतका पैसा ल ते मोला देथस। अगर तोर बाबूजी ला पता लगे कि पैसा मोर पास में हे, अउ वो तो मोला कहीं के नहीं छोड़ही। एकर से अच्छा ए पैसा ल मैं रख सकों, ए पैसा ला ते ही रख। नहीं दीपक, मोर बाबूजी ल पता नहीं चल दीपक, ए पैसा तोर रखे ल पड़ही दीपक। ओहो, अरे बहुत जिद करथस तो ठीक हे भाई, पैसा ल मैं रख लेथों। ललचाहा नहीं तो, लालच ह तो लगेच हे। अब ई धरो, ई धरो, अउ टूरी दिस तहन कुसलुंग ले धरत हे का? सुनत हस दीपक? हाँ। एक बात बोलहूँ, नाराज तो नहीं मानस? नाराज? हाँ। अरे भाई, मैं तुम्हर घर के नौकर हरों, एक बात का हजार बात बोल, काबर नाराज हूँ मैं? हाँ। अइसे का? हाँ। सुन तो दीपक, जब तोला पहली बार देखेंव दीपक, तब से तोर से प्यार होगे दीपक। अरे बाबा, मतारी कोट मारे चुम्मा। अरे ज्योति, अरे ते का बोलत हस? अरे अभी तो तोर उम्र पढ़े लिखे के, अरे कहाँ ते प्यार मोहब्बत के चक्कर में भुला हस? नहीं दीपक, अइसे मत बोल दीपक। जब तोला पहली बार देखेंव दीपक, मोर मन मंदिर बसा हो दीपक। I love Deepak. हाँ, ए आलू खाए, अरे बरी खाए, तो का मैं मुनगा चुचरों? अरे ज्योति, कहाँ ते अमीर घर के बेटी अउ मैं एक गरीब घर के लइका हूँ। आज ते मोर साथ में अपन प्यार के रिश्ता जोड़ना चाहत हस। अरे तोर मोर प्यार के रिश्ता ये जनम में तो का, अरे सात जनम में नहीं हो सकय। अइसे मत बोल दीपक, मैं हा अमीरी गरीबी ला नहीं जानों, मैं तो सिर्फ प्यार के धोतन जानथों दीपक, मोला अपन बना ले दीपक। अरे इसी को क्या कहते हैं दोस्तों? अरे ओंठ फट गया तो बोरोप्लस लगा लो। अरे ओंठ फट गया तो बोरोप्लस लगा लो। ये टुरा नहीं पट रहा है ना, वो डोकरा को पटा लो। अरे कुछ तो शर्म कर ज्योति। अरे कहाँ त लागे, कहाँ त लागे ठाकुर बलवंत सिंह के बेटी। अरे ये दुनिया का सोचही, देख तो अतका बड़ ठाकुर के बेटी आज एक गरीब नौकर के साथ में प्यार करत हे। अरे तोला तो शर्म नहीं लगे, पर ओ समय में तोर बाबूजी के सर कहाँ रही? अइसे मत बोल दीपक, मोला अपन बना ले दीपक। अरे तुम्हारा यादों में हम कितने दिन काटे, अरे तुम्हारा यादों में हम कितने दिन काटे। भगवान की कसम, इकर मन के थोथना ला खसवाहा कुकुर चाटे। ते मोर बात नहीं मानस दीपक? हाँ, नहीं मानों मैं, हाँ। नहीं मानस? अरे नहीं मानों, कहि देंव ना। अगर ते मोर बात नहीं मानबे ना, तब मैं हमर बाबूजी ल बता दूँ। दीपक का गुंडा भेज, जाथों दीपक, जाथों, जाथों। वाह रे पुचपुचही। कॉलेज करे गधा कॉलेज, अउ नहीं हे टुरा ल कहीं के नॉलेज। टूरी बहुत समय के परेशान करत हे, आला बुलू दीपक, आला बुलू। गधा कॉलेज करे हे, वाला बुलू नहीं आय का? अब हमला कहा भर एक बार, आला मुंशी, हम खप खप ले पोटार के बुलू कहि देबो। अरे तोरे साला कथे, अरे अनपढ़ ला बइला कथे, बइला बने किसान हे। अरे अनपढ़ ला बइला कथे, बइला बने किसान हे। मोर देखत म तुँहर सरी शिक्षित ले, हमर सरी अनपढ़ ह महान हे। धरम ठेंग वाला। बड़ा विचित्र लड़की हे यार। अगर मैं एकर कहना नहीं मानत हों, अगर मैं एकर प्यार कबूल नहीं करत हों, ते अपन बाबूजी ला बता दूं कथे, दीपक हर मोर बर गुंडा भेजे रिहिसे। अउ कहूं एकर बाबूजी ला पता लग गे, तो मोर का हाल कर दिही, एकर कोई पता नहीं। अरे करों ते करों, का करों? अरे मोला तो कुछु समझ में नहीं आ। अरे हाँ, पर एक बात जरूर हे, अगर ये लड़की के माया जाल में मैं फंस जात हों, अगर ये लड़की के प्यार कबूल कर लेत हों, तभी, तभी मोर बाबूजी पर लगाए चोरी के इल्जाम के बदला ले सकत हों। अरे अउ ते अउ, एकर बाबूजी के सर ला नीचे झुका सकत हों। नहीं, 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 नहीं। अरे मोला ते लड़की के माया जाल में फंस ही जाना उचित लगत हे। अरे चलो, ये लड़की के माया जाल में मैं फंस ही जात हों। अरे वो ज्योति, अरे वो ज्योति, अरे कहाँ चल देस पगली? आजा ज्योति, आजा। अरे महूँ तोर साथ में बहुत प्यार करथों ज्योति। आजा ज्योति, I love you Jyoti, I love you, I love you, I love you.